दोस्तों देखिए, आज के जौन गाने के बारे में बात होखे वाली है उ समर सिंह है। जैसे कि तू जान ही सकत हवा कि समर सिंह है जौन बहुत हिट गाना है। इ गानवा जौन है कि हरन में धई धई मतलब पियवा दावता। ये गानवा हवा जौन कि बहुत शानदार मतलब व्यूज आइल बा पे से ही गाना बहुत ज़्यादा बाजल ह। इ गाना पे बहुत ज़्यादा पब्लिक प्यार दुलार देले। तो यही गाना के बारे में आज हम तोहलन के अच्छा से बताए वाला बानी कि गाना अच्छा बा कि खराब बा। तो ये गाना में तोहलन के बता दी। तो देखा है गाना में जौन है कि समर सिंह रहे ना और एगो मतलब कि समझ ले कि केहू रहेला। तो उ अपन बतावे ने अपने पियवा के बारे में। उनकर पियवा जौन बा कि समझ ले कि टेम्पू के ड्राइवर रहला। तो उ जा का ना कि मतलब उ जब चालू करे जाना तो उ बिन चालुए मतलब इंजन मतलब कि चालू हो जाला। तो ओइसन कुछ बात रहेला। इनके पियवा जौन ये कहे मतलब बतावे ना ये कि हरनवे जौन धई धई दावता बकचोदी मत कर लौड़े। मतलब कि समझ ले कि जौन बाजा जौन टेम्पू में ना दिहल रहेला मतलब हारन जौन दिहल रहेला उहे मतलब बजावेला ये गाना मतलब बतावे नहीं अपनी समर सिंह से। बाकी पता ना भाई लोग काहे गाना की इतना पब्लिक प्यार करत है कि दुलार करत है अब मालूम ना। लेकिन बहुत ज़्यादा पब्लिक के पे देखबा तो वीडियो बना गई है और समर सिंह के गाना मतलब बहुत सुपर डुपर मतलब एकदम फिलहाल चलत है। पता ना कहिया ले चली या चलते रही। फिलहाल तो एक बार वीडियो में जौन दिखावल जाता बहुत शानदार शूटिंग दिहल गइल मतलब अच्छा लगता। देखला के बाद वीडियो में बोरिंग ना होला मतलब सीन तो बहुत सही सही दिखावल जाता। आ गाना में देखबा तो कोनो गलत बात ना बोलल गइल मतलब एक तरह से कहबा तो एक जौन इनकर भतार बड़ा मतलब गाड़ी ना चला पावे ना ये बात में खाली बतावल जाता पूरा गाना में। तो गाना सुनबा तो बहुत अच्छा लगत ह आ सुनला के बाद बहुत मजा आवत ह। हमहू ए गाना के 2-4 बार सुनले बानी। बाकी तू एक ये बतइया कैसन इ गाना तोहके लगल ह?